हमू इंडियन वाले हन ना, वो अमेरिका वाले नी चले हमारे पास। ओकरो भाई यही बने लगता है। अब खा, अब खा, अब खा ना जी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमर घर में ना, मोर जो बड़े पापा हवे, सबले बड़े वाले बड़े पापा, हमर पापा मन चार भाई हे, तो सबले जो बड़े पापा हवे ना, ती मन के मतलब हमर यहाँ दीदी मन आए हे, सगा आए हे, पहुना आए हे, तो भांचा भांची मन भी आए हे, मस्त अभी मस्ती वगैरह चलत हे, तो आप मन ला ले जाके दिखात हूँ। ठीक है, ये हे सब कोई बैठे गुंजा मस्त। खैर, मैं अतिक देर ले ओला मांगत हूँ, मोला नहीं देथे, तोला किसे दे दिस? ये तो कला पल्ला। महूँ ल दे ना भांची, महूँ ल दे ना। मत दे, मत दे, मत दे, अच्छा नहीं है। मैं अच्छा हूँ ना? ताना मन रील बनाबो दे। मत दे, मत दे, मत दे। हाँ, पर कैसे सही होला? ले, महूँ पर लेत हूँ, दे। दे ना वो। मैं खा लो ना। एक बार ऊपर ले, ये दे। दे। लेट कर दे रहते हैं। दे ना भांची। मैं आते बार तो चेहरा देख के डर्राथे का रे बहुत झन। हाँ, वो इहे घलो डर्राए ना। का नाम है? कौन है तो? ये अभिषेक, अभिषेक ताय का? ए, अभी। अभी है। दाढ़ी ल देख के। Thank you. तो एकरो बाढ़े वो दे। वो करिया में पता नहीं चले ना। Thank you. हाँ, सही में। करिया पता नहीं चला। तो कैसे काम नहीं खोटा, डिश अपने प्यार से तो। फेशियल करा ले, शादी से पहले। वाह, सगाई के दिन दिखत रहो, मस्त दिखत रहो, ना रे? ब्लॉग में देखे हस नहीं? हाँ, देखे। अपने तारीफ करत देखत। नहीं रे, सगाई के बाद ना, लेकिन एक गाल थोड़ा फूलिस रे, खुशी मार के। तब मान गे कि वो? हद। खुश लगी ना तेकर। मन के महल मा ते आवे का। आहू न जी कहत। वाह दे, नब्बू बिस्कुट खात हे भाई। अउ टीसा। सबसे छोटे बिंद्री। सबसे छोटे और सबसे खतरनाक। चल मोर बिहाव में देखूं, बिहाव में मामी से मिला हूँ, मामी से। नवा नवा मामी से। गाड़ा बइला म बरात जाबो कबे। ये रे पूरा गिरत हे देख। हाथ नीचे डाहन गिरत हे। त हमन तो पहले प्लान बना डरे हन, एला त बोल डरे हन। देख ले रहो संगवारी हो, गाड़ा बइला म बरात लेगने वाला, पहले बता देथन। सजाना है गाड़ा बइला ना जी। एक हफ्ता पहले ले सजाबो गाड़ा बइला ला, दू दिन ले। मोला दिही। दूल्हा वाला गाड़ा। नहीं दे, नहीं दे। नहीं दे वो। नहीं दे, नहीं दे। दे दी सो एक बार। नहीं दे। कभी कभार देते हैं। वो तो वो दीदी के ना, ओला कोई फर्क नहीं पड़े, वो लेके जा। अच्छा पंच मारिस ना। मोर पूरा दे दीस देख। तो वो टीसा खरे की के? वो दे। ओला नहीं देना, वो जूठा हो गए। ओला हटा। हाँ। अब खा, अब खा। अब खा ना जी। पूरा नाक के हो गया। मोला देथे। हाँ। का नाम है वो? भुला गया। कुहू, कुहू। इसको नहीं खाएंगे भैया। उसमें ऐसे कर दिया। इसको दे दे। अभी संगवारी हो, भांची भांचा मन ला मैं ह लेगत हूँ दुकान, और दुकान से लेबो खौवा, खौवा खाना है। अभी बिस्कुट विस्कुट खान मस्त। काय काय खाऊ सब कोई? हैं? का खाबे बता न टीसा, टीसा बताही का खाबे? हैं? काय खाबे जल्दी बता। खौवा। खौवा त का खौवा? कुरकुरे। कुरकुरे। कुरकुरे खाबे। ये दे भाई, मस्त खौवा ले डरे। नब्बू कइसे दिखत हे? नब्बू दिखा, कौन से, कौन से चॉकलेट ले हस? ये दे, किसमी, नूडल। अभी तो देखूं मेरा। उठ मिलो भांचा। चलन से। ठीक है। संगवारी हो, अभी देखथन का अइहे चलथे अतिक अतिक। ये देखो, चप्पल उल्टा कर दिया। चलो, अब होती पार्टी शुरू है। हाँ, ओला नहीं देन, कुहू ल नहीं देन। बहुत, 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 बहुत ओला दे। सबेरे बना लूँ। वाह, देख ना, वाह। भारी है ना, नहीं जाओ की दी सब। सबेरे लकर धकर हो जाथे ना, वो ड्यूटी वाले हैं ना, वो तो खा ले। हमारे तो वैसे भी कुहू ल नहीं देन, हम कुहू बर नहीं लेन, दे, एला दे, हम नहीं, दे ना, दे ना। दे ना भांची, बिस्कुट नहीं तो चिप्स खिला देबो। दे ना वो। तो ये ले संगवारी हो, अब दीदी मन जावत हे। टाटा। टाटा कुहू। काकर बात? 2 दिन होगे ठंडा बाढ़ गे कथे, कहानो कथे, कहाँ ठंडा बाढ़े हो कथे, तो हाँ, अभी 2 दिन होगे कम लगत हे कथे। वइसने च जानथस ओला। हाँ, चलो, बढ़िया होइस। अभी खोलने चलो। खुल गई यही। चलो, पानी भरे के टाइम होगे संगवारी हो, पानी भरेंगे अब। पानी भरबो, आज दाढ़ी बनाए ल जाहूँ कहत हूँ, टाइम मिलिस। आओ। चलो संगवारी, मिलते हैं। A few moments later. ऐसे चालू कर ले, वो जही गप ले ना, ऐसे पानी उझेलथे। आज हमारी वीडियो बनाते का है? वो समझ नहीं रहा भाई, कैसे? हम इंडियन वाले हैं ना, वो अमेरिका वाले नहीं चले हमारे पास। ओकरो भाई, यही बने लगता है। नी फिसले ते कन पानी डाल, कान वही राज। सीधा ऐसे सालन डाल। फिसल पट्टी असन। कमन फिसलथे। एकर पापा खिसियाथे, का बना दे ले। 1 रुपया सिक्का भी नहीं बाँचे हो। अभी पूरा मजाक मस्ती चलत हे संगवारी हो, दीदी मन पूरा सकला हे, सब बड़ दिन बाद गोठियावत रहिस हे। चिपकथे नहीं हो, का खाओ? वो देख। पीछे ला रहे हैं, वो चिपकथे नहीं, के चिपकथे का। लाता है, चिपक जाता है। पूरा ये चलत हे गम्मत टाइप के। निहल जाता था, नरी भात याद है? अम्मा का जैसन बताथे, एमा तो 1 बजे से जागत हे पापा, बहिन बैठ के अब्बड़ हाँसत हे। पानी नहीं पिए हो, खाना खा, पानी पी। नहीं तो तुमन ह सही में ना, एमन ह आथे ना, तीजा बस 12-1 बज जाथे, बैठे रहथे। अब बार बार तो नहीं मिलेगा, है नहीं? हाँ बा। अब दूरिहा दूरिहा हो गए हो, एक साथ सकला तो तब मिल जाथे। आ चितुल बुलान तो ड्यूटी, ऐसे कि नहीं आ। तो संगवारी हो, सब्बो काम हो गए, वो सब काम होए के बाद अभी हमन ह सोए बर जात हन। आज के ब्लॉग ला खत्म करना रहिस हे। अउ फिलहाल संगवारी हो, गज्जू के बारे में कुछ कुछ बात बता देत हूँ। ये टूरा ईच कन सुत जथे ना वो। हाँ। काली के बात बतात हूँ संगवारी हो, एदे वाले सोफा में ना रात भर सुते रहे। मैं 2-2:30 बजे ना वीडियो वीडियो एडिट करके मोर टाइम हो जाथे, वइसने 2 बजे, 2:30 बजे इथे होथे, तहन फिर मैं सुत जाथों, नींद आत रहिथे, लेकिन काम करना रहिथे। अउ मैं रात के ए पाए के वीडियो एडिटिंग वगैरह करथों, काबर कि कुछ डिस्टर्ब नहीं होए, कोई मतलब कुछ बोलने वाला नहीं रहे, कोई अउ काम तियारने वाला नहीं रहे, एकदम मस्त फ्री होके मैं एडिट करथों, तो वो सब काम होथे। तो ये वाले खाली सोफा में, ई सोफा में ना वो वीडियो ला सेव करत रहिस हे, सेव करत करत जो सुतिस, 12 बजे के सोए रहे, त मैं चल भाई सो, ऐसे करके नहीं उठाए, नहीं उठत रहिस हे। ओकर बाद फिर ना 2 से 2:30 बजत रहिस हे, उतना टाइम उठाए त नहीं उठत रहिस हे। अच्छा हाँ ठीक है ना, चल ना जैसा नीचे की किस। अब मैं जाके सुत गए, सुते अच्छे ईच में। तहन फिर मैं नहीं उठाऊँ, काबर कि सुबेरे ल काम करे जाए पड़थे, ड्यूटी जाए पड़थे, इसे करके सोआथे, सोअन दे इसे करके। तो आज भी बोला था, ताजो सूत गई रहिस हे ना वो। हाँ। थोड़ा थोड़ा बता माँ ओकर बारे में। ए हा। एक नंबर के खाइस तहन पोटे से को अपन बैठना उठना नहीं है। और ड्यूटी लगी तब हो। अभी हीरो बनाथे उठ के बरा। बरा किसे? भजिया। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक कर दो, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमार कहानी पुर गे, दाल भात चूर गे।